वही देख तो, दू झन टूरी बैठे एकदम कोई गजब दिखत हे यार भाई। अब कई मस्त हाँसत भी हे यार। हाँ, चल जाके बात करो। अरे नहीं बात करन यार, डर लगथे। अबे साले डरपोकना, अतका बड़े लीजेंड लिज्झड़ खड़े तोर सामने में डरा सकते। चल मैं बात करहूँ। अरे कुछ होही ते जानबे भाई। अरे मैं तो समझना चाह। चल। ज्यादा से ज्यादा एक दो झापड़े तो मारिए, का करी। साले डराता सब मैं बात करत। सुनो ना। का होगे भैया? कुछ नहीं, बस बहनी लो बैठे रहा, मैं जा। दू झापड़ मार दे, बैठे चल जाते, लेकिन भैया वाला दुख ना सहन नहीं होय। सही कहा था भाई।